आसंतु नजर पकाइबा आज दिनर किछि गुरुत्वपूर्ण खबर उपरे। प्रथम रही हेडलाइंस। 8 तारिख बेलू बदलिब पाग, बिजुली घड़घड़ी सह वर्षा संभावना। हीराखंड ट्रेन रु मिलिला मृतदेह, उद्धार करिबा परे घटनार तदंत आरंभ। घरे शोइथिबा बेले जीवंत दग्ध होइगले युवक। राउरकेलार जंगल भितरु युवतींक संदेहजनक मृतदेह उद्धार, परिचय अस्पष्ट। आसंतु नजर पकाइबा संपूर्ण खबर उपरे। तातीरे रेकर्ड कला झारसुगुड़ा। गत 24 घंटे झारसुगुड़े सर्वाधिक 39.6 डिग्री सेल्सियस तापमात्रा रेकर्ड करा जायछि, जहा एक नुआ रेकर्ड। देशर सर्वाधिक उत्तप्त अंचल पलटिछि झारसुगुड़ा। अन्यपटे राज्य आसंता 5 दिन मध्य तापमात्रा रे विशेष परिवर्तन हेब नाही, किंतु गरम जारी रहिबो बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पूर्वानुमान करिछि। 8 तारिख बेलू उत्तर ओडिशा रे बदलिब पाग, बिजुली घड़घड़ी सह वर्षा संभावना रही। 8 तारिख पई जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा, भद्रक, बालेश्वर, केन्दुझर, मयूरभंज, सुंदरगढ़ और झारसुगुड़ा बिजुली घड़घड़ी सह वर्षा संभावना रही। सेहीपरि 9 तारिख में बरगढ़, झारसुगुड़ा, संबलपुर, अनुगुल, देवगढ़, सुंदरगढ़, ढेंकानाल, केन्दुझर, कटक, जाजपुर, मयूरभंज, भद्रक, बालेश्वर, केन्द्रापड़ा और जगतसिंहपुर रे हालुकारु मध्यम धरणर वर्षा सह बिजुली घड़घड़ी संभावना रही। 30 रु 40 किलोमीटर बेगरे 30 रु 40 किलोमीटर बेगरे पवन बहीपे। परवर्ती खबर। हीराखंड ट्रेन रे मिलिया मृतदेह। भुवनेश्वर कोरापुट आसुथिबा हीराखंड एक्सप्रेस रु मिलिछि जणे युवकर मृतदेह। कोरापुट रेलवे पुलिस कोरापुट स्टेशन ठारे हीराखंड ट्रेन रु मृतदेह उद्धार करिबा परे घटनार तदंत आरंभ करिसंती। मृतक हेले मनीष दास। तांको घर कटक कंटिलोर नुआ बजार अंचल बोली जना पड़िछि। मनीष रायगड़ा अंचल टिक्किरी कंपानी रे चाकरी करती। मनीष गतकाली भुवनेश्वर हीराखंड ट्रेन जोगे टिक्किरी आसुथिले। आसिबा समय हृदघात होइथिबा संदेह करा जाउछि। वर्तमान कोरापुट आरपीएफ और जीआरपी पुलिस रेल स्टेशन रे पहुंची मृतदेह को जबत करी अधिक तदंत करुथिया बेले रेलवे डाक्तर आसी उद्धार शव को मृत घोषणा करथिले बोली कोरापुट जीआरपी थाना रे थाना अधिकारी संतोषी महंत सूचना दैछंती। परवर्ती खबर। घरे शोइथिबा बेले जीवंत दग्ध होइगले युवक। केन्दुझर आनंदपुर रे अभावनीय घटना घटिछि। मृतक हेले आनंदपुर बड़दाण्ड साहिर देवेंद्र मिश्र। गतकाली विलंबित राति रे घरे शोइथिबा बेले घर भितरे हठात निया लागि जाइथिला। निया लागिबा देखि अग्निशम विभाग को खबर देइथिले पड़ोशी। अग्निशम बाहिनी पहुंची निया लिभाइबा बेलकु देवेंद्र संपूर्ण जली जाइथिले। अग्निकांडर कारण जनापड़ी नथिबा बेले देवेंद्र निशा सेवन करुथिबारु बीड़ी किंबा सिगरेट रु निया लागिथिबा संदेह करा जाउछि। खबर पाई पुलिस घटनास्थल में पहुंची तदंत आरंभ करिसंती। परवर्ती खबर। राउरकेला जंगल भितरु युवतींक संदेहजनक मृतदेह उद्धार। हत्या संदेह। एबे जाए मिलिनी युवतींक परिचय। राउरकेला बेदव्यास निकट समिल स्कूल निकटरे युवतींक संदेहजनक अवस्था मृतदेह उद्धार करा जायछि। सूचना अनुसार राउरकेला सहरर ब्राह्मणी तरंग थाना अधीन समिल निकट स्कूल पछपट बुदा मूलरू मृतदेह उद्धार होइछि। तंटी चिपी निर्मम हत्या नहीं सूचना मिली। घटनास्थल में ब्राह्मणी तरंग पुलिस पहुंची करुछि अधिक तदंत। मृत युवती परिचय अस्पष्ट, तेबे किए काहींकी हत्या करिछि एवं किभली युवती मृतदेह एठाकू आसिला
ତାହା ବର୍ତ୍ତମାନ ମଧ୍ୟ ଅସ୍ପଷ୍ଟ ରହିଛି।